सबके गोड़ छुके गोड़ लागतानी। देखी आज बनावतानी एगो हम नया रेसिपी जौना के कहल जाला मंचूरियन। जाइब रउआ कहीं न पटना उटना चाहे कहीं बाजारी में चाहे कौनो होटलवा में त कहेला सब मंचूरियन मंचूरियन। देखी कोनो चिकन ऐसे त एकरा के हड्डी निकाल के बनावल जाला। सोचनी कि ना बिना हड्डी निकाले बनावतानी। एकरा में हल्दी डाल दी, मर्चा डाल दी, गरम मसाला डाल दी, थोड़ा सा जीरा पाउडर डाल दी और एकरा में एगो अंडा जरूर डाल जाला काहे से कि अंडवा डालला से नु मसालावा सब पकड़ लेला। त अंडवा रउआ सब जरूर डाल लेब जा। अंडवा डाल लेब जा तो ओसे का होई कि जौन मसालावा बटुए एने ओने केने जाई ना। बस एगो एकरा कहल जाला कॉर्नफ्लोर पाउडर। हमनी गौवा में ना मिला मकइया ओकरे आटा होलटुए। त रउआ सब होई त पीस लेब जा, ना होई त एकरा गौवा में मिलता आज डेट में कहल जाला कॉर्नफ्लोर पाउडर। त एकरा के डाल देब जा त पूरा असही हाथवा डाल डाल के मिक्स कर लेब जा। मिक्स यदि हो जाई त एकदम आधा घंटा पहिले एकरा के मिक्स कर रखब जा। जब रउआ सब फ्राई करब जा नु त एतना बढ़िया लागी पूछी मत। मसालावा ना छोड़ी और चिकनवा जौन बटुए मुर्गवा हमनी के कटालका हई एकदम खाहू में निमन लागेला। आ छोटका छोटका लइकवा त खूब काट काट खालसन। ओहनी के बहुत बढ़िया लागेला। त रउआ सब घर में लइका बा त छोट छोट त ओहनियो के रउआ सब एक दिन असही पका के तेलवा में फ्राई करके देब जा ना बहुत बढ़िया लागी। त चली बनावतानी मंचूरियन। एक दिन कहियो फ्राइयो करके देखा दे रउआ के अलग से कैसे फ्राई कइल जाला दोकनियन पर। जाइब नु कतही बड़ शहरिया में त खूब निमन से बनावेलसन लागी कैसन फ्राई करतारसन। त असही एक दिन फ्राई के रउआ सब बताइब जा। देखी पाउडरवा तनी सा कम लटुए चिकनवा लटुए नु तनी सा पानी छोड़त लटुए त और तनी सा डाले के पड़ेला। त रउआ सब भी यही तरीका डालत रहब जा और देखब जा। आधा घंटा लागता हमार हो गइल। देखी प्याज बा, टमाटर बा, मर्चा बा, अदरक बा काट लेले बानी। थोड़ा बड़े बड़े कट लेले बानी टमाटरवा के प्याजुवा के काहे से कि संगे में खाई जालटुए इ गली ना काहे से कि मसाला चिकन ना नु हो। त यही चलते रउआ सब कहतानी कॉर्नफ्लावर डाल देखी चिकनवा फ्राई करब नु त एतना बढ़िया लागी देखम ना केतना तनिको मसाला छोड़ता ना आ तेलो के रंग बिरंग ना अलग अलग ना होखी। त चिकनवा के रउआ जरूर बनाइब जा एक बार घर पर। एकदम बनावल बिल्कुल आसान बटुए। एकरा में कोनो ढेरे हेर फेर नइखे करे के। त रउआ सब असही एक बार घरे जरूर ट्राई करब जा। एकर बहुत बढ़िया बनेला बहुत बढ़िया बनेला। रउआ कहतानी नु त एक बार देखब जा। देखी चिकन फ्राई अपन हो जाई त एकरा के निकाल करके भगोना में चाहे प्लेट में रख देब जा। रख करके देखब जा केतना बढ़िया इ फ्राई होता। देखतानी जा नु तनिको कलर छोड़त बा ना। त प्लीज रउआ सब असही फ्राई क के रउआ सब धइले जाइब जा। आ तब ओकरा बाद हम आगे का होता सब बताइब। त यही से रउआ सब के हम नया नया रेसिपी बतावल करतानी। त रउआ सब भी प्लीज असही घर पे नया नया बनाइब जा। आ हमार चैनल निक लागी भोजपुरी कुक त रउआ सब सब्सक्राइब कर लेब जा और वीडियो भौजी ननद लोग के भेजब जा कि देख कैसन बढ़िया चिकन बबुआ बनावता। त देखी जा हम ऐसे हम होटल में काम करी ना अभी हम दिल्ली में रहतानी। पटना में काम मिले त पटना जाए वाला बानी। त हमार घर बक्सर हटुए। आरा बक्सर के बीच में एगो गाँव पड़लटुए। तो जी सुनले बिया बनाई के नाम ओनी हमार घर बा। त देखब जे यही रउआ सब प्लीज बनाई जा। देखी जा चिकनवा खाली फ्राई कर देनी दूसर को चिकनवा हम फ्राई क असही निकाल लेतानी। फ्राई क के धरे के बा तब ओकरा बाद जौन कटल प्याजो टमाटरवा काटल बा नु तब ओकर काम पड़ी त रउआ सब के हम उहो देखाइब उहो बताइब। काहे से कि बताइब तब न सब सीखब जा। देखी जा दू हाली फ्राई हो गइल तीसरी हाली में सब चिकनवा डाल के फ्राई कर देनी जा। देखी प्याज टमाटर देखी एकरा खातिर उ टमाटर सॉस, चिली सॉस, सोया सॉस, विगनर कहालटुए दुकान पर पाउचो मिलता 5-10 रुपए पैकेट। त देखी उहे तेलवा तनी सा निकाल करके तनी सा जीरा पाउडर डाल करके ये देखी जा पहिले डालनी है मरीचवा अदरकवा फिर एकरा बाद डालब हम एमे टमाटरवा के। त यही तरी रउआ सब भी चलावत रहिम जा आ पकावत रही जा। एतना बढ़िया बने कि पूछी मत। चिकन मंचूरियन देखब जा ना चिकन मंचूरियन जाइब जा त कहब बबुआ तोरा दुकाने पे मिलेला का चिकन मंचूरियन हमरा खाए के बा। त झट दे बना के रउआ के देही खूब निमन लागेला। त रउआ सब बनाइब जा। देखी प्याजुवा के 4 टुकड़ा करके असही पकावे के बा। देखम ना कोनो होटलवा में चाहे रेस्टोरेंटवा में चाहे सड़कियो पर ठेलवा देता सब बना बना के तनी सा महंगा त लागेला ओजिगिया। त इससे बढ़िया घरवे बनाई जा सस्ता पड़ी रउआ सब के।
तो यही चलते सोचनी अगर कम से बता दीजिए रउआ सब, हमार गराही बानी जा, हमारा गाँव घर के बानी जा। तो यही चलते रउआ सब ऐसे देखी लागता कि पियजुआ अपन पाक गइल बा। जब पियजुआ पाक जाइ नु तब टमाटरवा के डाल देम। देखी टमाटर डाल देते टमाटरवा तनी सा पाक जाओ। स्कूल जा कर के सट जाई कौना में, चिकनवा में। देखी चिकनवा फ्राई भइल बा एही में सट जाई। तो यही तरीका से रउआ सब सटा देव जा। एकरो तनी पका लेव जा तब सटावल जाई। अब देखी एकरा मसाला नु अतना तनी से मसाला डाले के ढेर ना मसाला, ढेर मसाला डालला पे खराब हो जाई, गुजु गुजु करे लागेला। तो ऐसे ना ढेर मसाला ना, एकरा के अतना बढ़िया लागी नु। जहाँ कहीं मान ली कहीं बहरो जाए के बा घूमे खातिर तो लेके जा सकत जाके चिकनवा डाल के नु, डाल के यही तरी एकरा के घुमाई जा गुजुर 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 घूमी नु तो खूब बढ़िया बनेला, खूब बढ़िया। तनी देखे में कतना निक लागता। एकरा के यही तरी थोड़ी देर में चलावत रहब जा। देखी हई बा नु एकरा लाग विनेगर। यही शहरिया में पनीर फाड़े जाला, हमनी के मतलब पनीरे का पानी होलटे, छेनवा का पनीर फाड़लट हुए उहे पनिया ह। हई टमाटर सॉस कहलट हुए, दुकाने पे मिललट हुए टमाटर के चटनी कहलन हमनी गौवा में। तो ये देखी हई हटुए हरियरका मरीचवा पीसल बटुए, एकरा के चिली सॉस कहलट हुए शहरिया में। हमनी के तो पीसियो काम चल जाई, बाकी पीसल ले लेब रउआ सब। देखी लालका मरीचवा के पिसाल का ह, एकरो के डाल ली जा। यही तरी डाल डाल के रउआ सब चला देव जा। एकरा में इहे मसाला डाला बाकी देखी करियवा होलटे इ चाइना मिलाटे। देखी एकरा को ले लेव जा रउआ सब, एकरो के डाल जरूरी बटे। देखी हो कुल चिली सॉस, सोया सॉस, इ करियवा के सोया सॉस कहला और विनेगर बस अतने डालाई, चिकन बनी हमनी के एकदम बढ़िया। तो रउआ सब प्लीज ऐसे जा बनाई जा, खाई जा। वीडियो अच्छा लगे तो शेयर करब जा, रउआ सब आगे सब कोई के भेजब जा। सब कोई जे बबुआ बच्चा सब कोई देखी, सब कोई मिल के बनाई जा और ठंडी में खाई जा। और वीडियो हमार जरूर से देखिए तनी सा ओकरा मोट करे खातिर तनी सा पानी में डाल करके हई जौन बाटे जीरा का पाउडर